जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला, मोर सीजी पलकू ब्लॉग म आपके स्वागत हे। मोर करिया हा अभी का करत हे, देखो। अरे घाम बिकट हे, एती भुंजा जही आदमी हा। हम आज आप मन ला हमर घर के लोकेशन देखात में, ये छेरू लाल के थोथना ल मत देखो, काबर छेरू ये है, एकर नाम है छेरू। एकदम संगवारी हो, ये है का ना, बोल दे छेरू? ए मोला कुछ भी बोल देथे, मैं हा बुरा नहीं मानो, अउ मैं हा बोलथों। वो बात, ओती ल देखा लोकेशन। मैं हा बोलथों, देसी नड्डा मंगा रहा था, मोर बर देसी नड्डा नहीं लानिस हे, पैसा नहीं करे। चलो संगवारी हो, तो आप मन ला देखात हूँ चल, मैं नाच के बता। लोकेशन, हमर घर ऐसे हवे, देखो। घाम तो ऐसे करत हे, जानो मानो साले आदमी भुंजा जी, हैं? अब छत्तीसगढ़ के हरन भाऊ हमन ह, तो छत्तीसगढ़ी में गोठियाथन। ये दे हमर घर हे, पीछू दिखत हे। संगवारी हो, त गाँव वाली असन गोठियाथन। मुड़ी ढाक देथों यार। अभी तो खैर खेती का टाइम आ गया, लेकिन घाम अतका करत हे साले, खेत में जाबे तो ओती हाथ गोड़ सब भुंजा जी, तैसे घाम करत हे। हमन वीडियो बनात हन, देख लो, ये दे हमर घर हे, पाछू वाला है, उहें रहथन। वो साले बेंदरा मन पूरा कूद दे हे, और पता नहीं वो पानी गिरी तो सब आदमी, पानी ह अभी घर में भरत हे, ऐसे हो गए कहानी हमर। पानी ह भर जाथे यार घर में, तब ओला हमन फेंकथन, कैसे कर पानी ला। तो बाकी अब खेत खार के समय आही ना, मतलब आ गे हे अभी तो, खैर जात नहीं, धान बोए के समय आही तो फिर खेत में का का काम होथे, कैसे होथे, वो सब दिखाबो आप मन ला। एक जना एक छाय में। तब तक के लिए एक नहीं संगवारी जय जोहार, राम राम। नहीं जी, एक छत में चढ़ना, ए देखा चढ़ना छाय में। हाय, एक एक कनिक में एकदम बिलई असन दिखथों। ए मोला ज्यादा बिलई हे, लेकिन बिलवा। चल छेरूलाल। चल संगवारी मन ला बाद में मिलथन, ठीक है। ए खेत जाही ना त सबो चीज ला देखाही। मैं तो ऐसे भी घर में रहथों यार, लइका लोग संभालना, खाना वगैरह बनाना, त मैं घर लग के काम बुता करथों। एहा खेती बाड़ी करथे। भारी काम बुता करथे यार। वो त्यार चल। करथों जी, तभे त खेखड़ी होके होगा। वाह। ले चल, ठीक है संगवारी मन ला, आप मन से ना बाद में मिलबो, ठीक है, अभी बर बाय।